बा। खाना पीना खाए के बा। चलो चलो फोटो। ये भारत माता की जय स्लोगन ठीक करल कहां गेल? क्या हुआ? पिटू मैं पहुंचू है ना। भारत माता के, भारत माता के, शंकर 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 भाई जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। भारतीय भारत माता के। उड़ीसा में बीजेपी जिंदाबाद जिंदाबाद, नरेंद्र मोदी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, बीजेपी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, जुएल भाई जिंदाबाद जिंदाबाद। भारत माता के वंदे वंदे, शंकर भाई जिंदाबाद। ବିଭିନ୍ନ ଦଳରୁ କଂଗ୍ରେସରୁ ମଧ୍ୟ ଆସିଲେ, ବିଜେପିରୁ ମଧ୍ୟ ଆସିଲେ ଏବଂ ଜଜ୍ ବାବୁ ସହିତ ଜଜ୍। आज हमार टिस्को भारतीय जनता पार्टी के ऑफिस में आज यहाँ मिश्रण पर्व रहे। यहाँ लगभग 100 से अधिक भाई बहन मन भारतीय जनता पार्टी में शामिल हल। कुछ मन बीजेडी से छोड़ के आल, कुछ मन कांग्रेस छोड़ के आल, कुछ मन जेएमएम छोड़ के आल। अलग अलग पार्टी के भाई बहन मन भारतीय जनता पार्टी नरेंद्र मोदी के नेतृत्व में नरेंद्र मोदी के विकास काम के देख के देश के विकास कर लागिन, ओडिशा के परिवर्तन कर लागिन भारतीय जनता पार्टी में शामिल हल। उमन के मैं बहुत बहुत स्वागत करता हूँ, उमन के बहुत बहुत अभिनंदन जनाता हूँ। भारतीय जनता पार्टी ये एरिया में काफ़ी मजबूत है, संगठित है और ये एरिया में सब बूथ में हमें कैसे जीते पारब ओकर लागिन हमने हमरे सहयोग करबाए। पार्टी में मिस के कितना खुशी है? मन बहुत खुशी, ईमान मिश्रा ईमान भी खुशियाँ है, हमारे भी खुशियाँ है। भारतीय जनता पार्टी कार्यकर्ता मन जे हमारे शक्ति वृद्धि होते। ହାତୀବାଡ଼ି ରାଜା ବସ୍ତିର ଦେଖନ୍ତୁ, ଆଜି ବିଜେପିରେ ଯେଉଁ ଯୋଗ ଦେଲେ ତା ବିଷୟରେ କହିବେ ଆଜି? ହଁ, ନିହାତି ହିସାବରେ ମୁଁ ବିଜେପି ବିଷୟରେ କହିବି। କାହିଁ କହିଲେ ମୁଁ ଆଗରୁ ଜଜ୍ ଭାଇଙ୍କ ସାଙ୍ଗରେ ଥିଲି, କିନ୍ତୁ ମୁଁ ଦେଖିଲି ଏତେ ବର୍ଷ ରହିଲା ସତ୍ତ୍ୱେ ମଧ୍ୟ ମୋତେ କୌଣସି ଡେଭଲପମେଣ୍ଟ ଏରିଆରେ ଜଣାପଡ଼ିଲାନି, ଯାହାଫଳରେ ମୁଁ ମାନେ ଅତି ଉତ୍ସର୍ଗ ହିସାବରେ ମୁଁ ବିଜେପିକୁ ଜଏନ୍ କଲି। ଆଉ ବିଜେପି ଜଏନ୍ କରିକି ମୁଁ ଫିଲ୍ କରୁଛି ଆଉ ମୁଁ ଭାବୁଛି କି ଆମର ମାନେ ଯେମିତି ଯୁବପିଢ଼ି ବଢ଼ୁଛନ୍ତି ନରେନ୍ଦ୍ର ମୋଦିଙ୍କ ନେତୃତ୍ୱରେ, ଯେମିତି ଆମର ମାନେ କାର୍ଯ୍ୟକର୍ତ୍ତା ଯେତେ ସୁନ୍ଦର ଭାବରେ କର୍ମ କରୁଛନ୍ତି, ମୁଁ ଫିଲ୍ କରୁଛି କି ଆମେ ଆସନ୍ତା ହିସାବରେ ଆମ ଗାଁ, ଆମ ସହର, ଆମ ଏରିଆକୁ ଆମେ ବହୁତ ଡେଭଲପ୍ କରିପାରିବୁ। ସେଥିପାଇଁ ବୋଲିକିରି ମୁଁ ଶଙ୍କର ଦାଦାଙ୍କ ପାଖକୁ ଅନୁଗୃହୀତ ହୋଇକି ଆସିଛି ଏବଂ ମୁଁ ତାଙ୍କ ସାଙ୍ଗରେ ଜଏନ୍ କରିବା ପାଇଁ ମୁଁ ମାନେ ସ୍ଥିରକୃତ ହେଇଛି। गाँव जामदारा कटकरनासा जीपी के बासिंदा है। मैं विगत दिन में बीजेडी में काम करत रहो। बीजेडी के काम में मुझे मैंने नजर अंदाज कर से कर से मैं बीजेडी से 2 साल से मैं काम नहीं करत रहो। फिर मुझे यहाँ आज विगत एक हफ्ता से मुझे बीजेपी के कार्यकर्ता मन मुझे समझाल और शंकर भाई एमएलए जौन है हमारे बीरमित्रापुर कंस्टिट्यूंसी से उनका से भेंट करवाए के आज बीजेपी में मुझे शामिल कर ले से लगे मैं बहुत बहुत खुशी हूँ और शंकर भाई के मैं बहुत बहुत धन्यवाद कारण। तो बीजेपी में क्या मिसला? बीजेपी में से करानी है कि विगत दिन में जन बीजेपी के सरकार के जो सेंट्रल में जो काम कार्य होला वहाँ बहुत अच्छा लगल और नरेंद्र मोदी के काम हर आदमी के एखन अपन अट्रैक्शन में आना है से लेकिन बहुत आदिवासी क्षेत्र में भी आदिवासी मन भी उनके पसंद करे लागत है। तो बीजेपी मिसला देखा गांव देहात में कैसन तोहरे वोट मांगे कर बताबा कैसन? गांव देहात में समझाए पड़ी कि जौन आदमी मन सोच विचार गलत है बीजेपी के अथी में पार्टी में के आदमी मन के गांव के राय बाबा भाई बहन मन के बताए पड़ी और समझाए पड़ी ताकि उमन समझे पारबे और बीजेपी के। के बीजेपी के वोट देमाय और शंकर भाई हमारे जन बीरमित्रापुर एमएलए के जितवा के कोशिश।